अम्मा नमस्कार। नमस्कार। हमन वर्णन नहीं कर सकन जेन आपके योगदान हे, लेकिन आज के जेन युवा पीढ़ी हे, जोन युवा हे, ओखर मन के संदेश के लिए मैं आपके शुरुआती पक्ष ला कुछ जानना चाहूँ। मतलब जो शुरुआत होय हे कि आप ला कहाँ से इच्छा जागिस अउ कैसे आप ओला वो करे, बस यही छोटे से बताओ मोला आप बस। अभी आप मन बैठ के पूछत हो ना, ये मोर गुरु जी के झोपड़ा रहिस एमे। यहीं पर? हाँ, हाँ। अब यही मैं सीखत रहे हूँ। का नाम रहिस ओकर? बिजलाल पारधी। बिजलाल पारधी जी। जी। तो प्रेरणा मोर नाना के पास से मिलिस मोला। नाना जी से। अउ ऐसे तो जन्मभूमि मोर पाटन अटारी हे। पाटन अटारी। अब ये, हाँ। ममियारो गाँव हे। मामा गाँव हे। मामा गाँव। तब हमर मम्मी ह एके झन रहिस हे, मतलब अपन बाप माँ के। अउ मौसी रहिस ते तो खतम हो गे रहिस हे। तो सियान मन ला देखे बर, तो हमू मन ला बटोर के ले आए रहे। हमन छह भाई बहिनी हुए। सबसे बड़े मैं हरों, ओकर बाद में मोर भाई मन ते मन सब तीन झन तो गए, खतम हो गए, तीन झन बाँचे हम। तो बिना संघर्ष के जिंदगी तो आगे बढ़ नहीं सके। संघर्ष तो है। है। जीवन में। कहानी के रूप में हमला नाना बताइस पूरा। हम का मैं करहूँ, मने कराने वाला मालिक रहिस, वो हमला बुद्धि दिस बिना पढ़े लिखे आदमी ला, अउ ओकरे द्वारा हम काम करत आएन। तो पूरा ओला आप याद करत रहे हो ना पूरा ला? हाँ, पूरा याद करे हूँ मैं। याद करवात रहे हो, हाँ। कब आके? हाँ, जैसे कहानी नाना जी मन बताथे, दादी मन बताथे, त हमर नाना जी ला पता रहिस हे महाभारत के पूरा पूरा कहानी। अब पंडवानी नाम से प्रसिद्ध हे। तो वो चीज ला हम अतेक ग्रहण करेन कि हमर पूरा दिले में उतार डरेन। दिल से अलग नहीं हो सकिस। ओकर खातिर हम बहुत मार गारी खाएन। अउ सब हमर मना करत रहिस होही उसमें। हमर माँ ह ये मेर रहत रहिस। हाँ। हमर नाना घर ओ पार। अउ मोर ये नाना के घर ये में झोपड़ा रहिस। ये लाइन बाई लाइन झोपड़ी रहिस। त ते गाय बर नहीं छोड़स कि के नहीं, हमला खींचत खींचत ओ मेर फेंक दे रहिस हमर माँ। पटक दिस, सोचो। अबरे हम हिम्मत नहीं हारेन। गुरुजी के पास में हम दौड़ के आतेन लुका के। अउ कहतेन, "मैं तो गारी खात हूँ, मैं मार खात हूँ। मोर संग म तहूँ तो बड़ गारी खात हस।" काबर ओकर चाचा हे मोर माँ के। अच्छा, चाचा जी। हाँ। त कहते, "बेटी तो आए बेटी, गारी दिही, ओकर बेटी ला सिखोवत हूँ तेकर सेती कुछ भी की, मोला सहे ला लागही, अउ तोला मोला सिखोए ला लागही।" अपन सुनिस ओतका बात ला, अउ कुछ भी नहीं कही। पर अतका सिखाए के बाद में वो कार्यक्रम नहीं देख पाइस। अरे। हाँ। मतलब पहला कार्यक्रम भी नहीं देख पाइस होगा? नहीं, नहीं। मोर कार्यक्रम चले शुरू हो गे ना, तब तक ले वो नहीं देख पाइस। अब घर में आए तो एक बुखार असन लगिस ओला। मैं कहे, "चल डॉक्टर दिखा लेत हूँ।" तो वो कहते, "मैं तो रेंगे नहीं सकूँ।" डॉक्टर ला बुलवाए, इंजेक्शन पानी लगवाए। चिखली, नांदगांव करे चिखली नाम के गाँव हाँ, चिखली है ना। ओहे मोर प्रोग्राम 3 दिन बर लगे रहिस। तो ओकर हालत ला देख के कि हाँ भाई, ये नाना मैं नहीं जाऊँ, तोर तबीयत ठीक नहीं है, ऐसे की। तो वो हाथ जोड़ लिस, "भाई, ऐसे मत करबे बेटा ते। यदि मोर प्राण भी निकल जाए तो मोला लांग के जाबे, पर कार्यक्रम ला देबे, ओकर बाद में आके ते कुछ भी करबे।" अतेक बड़े बात बोल दिस त का करौं? अब रेंगत ले जाऊं कि नहीं जाऊं, ना जाऊं कि नहीं जाऊं, तो कहिथे, "बिल्कुल जल्दी जा, मैं कुछ नहीं हों," ऐसे कहि दिस। अब ओती मैं ह भिलई पहुंचे रहे हूँ, कहाँ पहुंचे रहे हूँ, अउ पहले तो फोन वोन कुछु नहीं रहिस। हाँ, उसमें कहीं नहीं रहिस हे। मोर नाना के मतलब कार्यक्रम म तीज नहावन हो गे, त मोर नानी गिस बलाए ला, मोर सगे नानी गिस। ओकर बाई तो नहीं जाए सकिस ना बलाए ला, तब मोर नानी गिस बलाए बर चिखली। अब सियानिन आई त मोला ओतेक फरक नहीं पड़िस। ये तो घूमत करता ही है। यहाँ बनथे तो यहाँ चले जाथे। अब संगवारी मन ला बता दिस कि ओकर गुरु जी खतम हो गए, अउ मिले के लाई, तो वो मन ह बड़े बुजुर्ग मन ला बता दिस, अइसन अइसन कांड हो गए कर। अउ ये जाना जरूरी है, चाहिए। 2 दिन के कार्यक्रम होए पाए रहिस हे, तीसरा दिन होना रहिस, तो वहाँ के बुजुर्ग मन ह, मतलब, जो भी देना लेना है, ते आजे दे डरो, दुए दिन के कार्यक्रम रखबो, ज्यादा दिन के नहीं रखे सकन, अइसे कहिके। अई तो मैं कइसे कि तो 3 दिन बर लाने ने, अउ एक दिन ला काबर छोड़त हे। मैं का जानों कि मोर गुरुजी खतम हो गए। अउ ओकर मन के संग में फिर आए हूँ मैं। देखथों त मोर नाना खतम हो गए। मैं कहा, महूँ भी लग नहीं देख पाए हूँ, जौन भी देखना रहिथे, हाँ, वही दिन देखे, सेवा करे ते दिन। तो ये तरीका जिंदगी बीतिस। कतको सहेंव, कतको गारी दिन, कतको मारी, पर मैं परन ले अटल रहेंव, मैं हिम्मत नहीं हारे हूँ। हिम्मत रहिस तभे कुछ कर पाए हो। तुमन जो करना है तो करते रहो, मोर काम है जो करना है मैं करत हूँ। मैं बताओं ना, मोर महतारी छोटे रहे हूँ तब वो मोला निकाल दिस, खैसीट के उमेर लेके फेंक दिस। आज बेटी बेटे मन बर उही मेर मकान बने हूँ। अच्छा, वहीं पे? घास फूस के झोपड़ा बना करे। ये पानी बरसात आथे तब हवा तूफान नहीं आथे। और झोपड़ा उड़ा गे, मैं एके झन बैठे रहूं। अरे। तब कहिथे कहो, मैं तो झोपड़ी बनाए हूँ। ये पानी अउ करा कैसे मोला लागत है कहिके आँखी मूंद के एक ठो पूरा ल धरे रहूं, बैठे रहूं। पानी भी गिरत हे, तउनो परत हे, करा गिरत हे, तउनो परत हे। का होगे मोर झोपड़ी ल कहिके आँखी खोल के देखा तो जुच्छा हे, सब उड़ा गे रहा है। कुछ देर के बाद में पानी छोड़ दिन, तो लइका मन पूरा ल धर धर के, तो जो तोर पूरा बोहा गे कि। अच्छा। तो ऐसे ढंग के गुजारा करे हूँ, पर भी हिम्मत नहीं हारे। वही दिन मोर माँ जोर जोर से चिल्लात रहे, "आजा रे घर में आजा।" अइसने बेटे मर भी जबे ऐसे ही, मर जाहूँ तो कबूल, फिर तोर कर नहीं जाहूँ, फिर जाहूँ तो मोर मारबे, अब वो पंडवानी ल छोड़ देबे। छोड़ के। तो ते कल मैं नहीं जाऊँ। माने अतका प्रण जो रहिस हे, एकदम दृढ़ संकल्प है। अतका मोर विश्वास रहिस कि मोले ये गाना है तो गाना है। पर ये विश्वास नहीं रहिस कि मैं गांव-गांव, शहर-शहर में जाहूँ, ऐसे नहीं। ऐसना नहीं रहिस हे। मतलब कथा मैं सुने हूँ, ओला सीखे रहूँ। कोनो बताए त मैं कमजोर मत पड़ूँ, कोई भी बता सकूँ। ये मन में विचार रहा है। गांव-गांव में प्रोग्राम होही कि थोड़े नहीं। तो वहाँ लौट के गुरु जी कहिथे, "बेटी, अब तो ते अतका काम कर डरे, आदि पर्व ले लेके स्वर्गारोहण तक कथा सुन डरे, अब हमारा बेटा शुरू हो गए, ते गुरु परीक्षा दे ले, ये कर दे, गुरु दक्षिणा ले ले।" त कइसे काय करहूँ, त दू ठन नरियर लागही, त मैं कहाँ ले पैसा पाहूँ? ते नहीं, नहीं, मैं लाहूँ, मैं लाहूँ। अपने नरियर लाइस, फूल लाइस, चावल ला पीला करिस, दूबी, तुलसी पत्ता। त मैं कहे, "अतका ल ते का करबे गुरु जी?" अभी तो हमर मन के गवाही है, तुलसी पत्ता, दूबी के। दूबी, पीला चावल। हाँ। अब मोला बैठारिस, अब बैठारे के बाद में वो टीका उका लगाइस, आरती घुमाइस, नरियर ला धरिस। तेकर बाद में नरियर ला रख दे की, तब ओकर कर तमूरा रहिस, अतकी जान, अतकी जान। ये तमूरा ल मैं भेंट में देवत हूँ, एकर इज्जत तोर हाथ है। एला कतका दूर तक बचा सकत हस तमूरा ला? अउ मोर आशीर्वाद ओकर संग में। ऐसे कि वो बैठिस, वो जैसने करे रही तैसने वो हुल करे मैं। अउ एक फल नरियर ला देंव। तहाँ ले उठाए हूँ। अउ उठी त कइसे कहिथे मोला, मात्र पाँच पद गा, पाँच पद। माने आज शुरुआत हे, पाँच पद गा। पाँच पद। अइसे कहिथे, अंगना हे नानचुन, कुंदरा रहिस हे, अंगना हे नानचुन। त पाँच पद गा के कथे कि, काला गाँव, काला गाँव। मैं कीचक बध करत हूँ, अइसे कि, हाँ, कर दे, कर दे के। अउ कीचक बध करे हूँ। अउ अइसे करके मुटका कीचक ल भीमसेन मारथे। ओला मारत रहे, ओतके बेर मोर महतारी आई, लगाई झापड़। तब मैं का कथंव? सही में कीचक आ गे का? मैं मुटका ल मुही मार डरेंव का? टिमिक टिमिक दिया म तेल अइसे डाल दे रही, तेतके झलक ताला अंधेरा, बिजली, बिजली, बिजली कहीं नहीं रहिस। कहीं नहीं रहिस। तब मैं कीचक ले मारत मारत मैं ही अपन हाथ में मार डरेंव का। अइसे लागत हे कि तो मैं तो हाथ ऊपर टांगे होते, कीचक के ऊपर में नहीं परे मोर हाथ। तब वो खिसियाइस नहीं, गाली दी। बार बार चेताथंव त बोलथे चढ़े जात हस कहिके। त कहेंव मोर माँ मारिस मोला। मैं चुप्पे चाप तमूरा ला गुरु के चरण में रख के अउ दाई के आगू आगू आ गेंव। अब ये घर हरे त, ये घर बने हे रे। ये मेर ले उहें। अउ चुपचाप ओढ़ के सुत गेंव भुइयां में। बिस्तर उत्तर नहीं बिछाए। अउ उसने घुस्सा के मारे, अउ चुपचाप सुत गेंव। घर में आ गे त भीगी बिल्ली के सुत गे। अइसे कहिके बड़ बखानी सुखानी, मैं ओकर तरफ ध्यान विशेष नहीं देंव। नींद ह बड़ बेर में परिस, हाँ ले बड़े फजर सुत के उठेंव। त पिछवाड़ा रहिस, पिछवाड़ा परे, तिही में बइठे रहेंव, सोचत अब का करे जाए, अब इहाँ रहे के लायक नहीं होगे। अब मैं गुरुजी ल तक नहीं बताऊँ, मैं इहाँ ले भागहूँ, त भागहूँ त कहाँ भागहूँ? अइसे मन में सोचत हूँ कि भागहूँ त कहाँ भागहूँ। ओतके बेर गाड़ी बइला तैयार होत रहे, ये दे, ये दे घर वाला के। ओला जाके पूछथों, "तुमन कहाँ जाओ?" "हमन चंदखुरी जाबो।" चंदखुरी वो। हाँ, चंदखुरी जाबो। छीन पत्ती काटे लगी, झाड़ू वाड़ू बनाए। झाड़ू बनाए बर। हाँ, अइसे कहेंव, फेर उही अड्डा में आके बइठ गेंव। उंकर गाड़ी बइला ला हम मेर जात देखे, बहुत दूर गिस। तेकर बाद भगई भागे, उंकर मन के पीछू पीछू बिकट भागेंव। त कोनो मन देखे रहिन हे जात मोला। अब मैं तो चल देंव, कहाँ गिस, कहाँ गिस कि खोजत रहिस हे। त दूसरा मन बताइस हे, वो सुरुजलाल मन के संग में गाड़ी बइला के पीछू पीछू जात हे तोर बेटी हे, अइसे। अब भाई के चंदखुरी में ठहरन दे तब जाबो, अइसे। वो देखो मन की, वो है भात पंडवानी गाँव, दाऊ ह सुनिस, गाँव में बुला लिस। तबला पेटी माड़े रहय त मैं भागत रहंव। काबर तबला पेटी में गाए नहीं हंव कहिके। अब तो मैं गाए नहीं हंव, बजाए नहीं हंव। मैं स्कूल जात हंव कि भागत रहेंव। अउ टूरी मन अउ बता दिन। भजनही पंडवानी कथे ते रोज भागत हे, कहाँ? स्कूल। दाऊ दौड़ के गिस। जाके कथे, "बेटी, ते कहाँ जात हस?" "मैं स्कूल जाहूँ," अइसे कहिके। "त स्कूल में का करबे?" "सोहूँ," अइसे। त ये सब मनखे सकलाए हे, ते मन कइसे करही? ओमन जाही अपन अपन घर से। अब बोलते हैं ले, चल देंव। अउ चल, चल, चल। नहीं गावंव मैं वो तबला पेटी कहिथे तेकर संग मा, मैं इसने खाली खाली गाहूँ अइसे कि। अब काबर खाली खाली गा के आदत पर गे। ते खाली गाबे, जइसने गाथस तइसने गाबे, बजाही ते बजाही, नहीं बजाही भगा देबो अइसे। जब शुरू करेंव ना, तो अइसे लागिस कलाकार मन ला कि मोर अउ जनम में इही मन बजात गात रहिन का। अच्छा। अतेक मतलब सुंदर गाए बजाए। सुर पकड़ लिस तुरंत मन। हाँ, तुरंत पकड़ लिस। ओकर बाद फिर वो दे लगातार हुए 18 दिन के प्रोग्राम होइस, त हमर दाई बाबू मन सबो चल दिन हुए। तहाँ ले प्रोग्राम ला देखे त मोर दाई अब्बड़ रोवे। तोला अब्बड़ मारे हंव कहिके। अच्छा, वो प्रोग्राम के बाद ओला समझ में आइस होही? हाँ, हाँ, अब्बड़ रोवे। अब्बड़ मारे हंव बेटी तोला, मैं का जानंव अतेक बड़े कलाकार हो जाबे ते कहिके। फिर जनता के मारे ढेर रहय, वहाँ ले 18 दिन के प्रोग्राम करेंव। चढ़ोतरी में दाल, चावल, धान, एक ठो गाय परे रहिस हे, बर्तन वर्तन सब, साड़ी के तो ढेर लगे रहिस हे। काबर अब पूरा दू बइला गाड़ी, दाऊ के बइला गाड़ी में नौकर के हाथ धरा के आइस, तो ओकरे ऊपर में हमू मन सब झन परिवार बइठ के आएन। आएन त ये गणेश पक्ष में, गणेश पक्ष माड़े तेने दिन के, गणेश माड़े तेने दिन के निकले हों ते अभी तक ले निकले हों। ये मोर कहानी है, काय करूँ। तब ले चलत हे। अभी के जेन समय है, जेन संगीत चलत हे और जेन कल्चर ला या जेन अभी सांस्कृतिक विधा ला जेन ऊपर नीचे देखत हो आप, ओखर बारे में कुछ कहना चाहो आप? आज के समय में का है, किसना है? देखो, संस्कृति, अपन संस्कृति, अपन संस्कृति है। चाहे कुछ भी आ जाए, पर जो जमीन से जुड़े हुए चीज है ना, वो कभू उथल पुथल नहीं होवय। वो नहीं हो सके। काबर ते नहीं कहिबे त काली वो कही, वो नहीं कही तो फलाना कही, ढिकाना कही। ऐसे संस्कृति बढ़ते रहिथे। अउ तभे तो पुरातन चीज ये ते अभी तक ले है। हाँ, जिंदा है पुरातन चीज है ना। अउ गाना गाने वाले मन दू चार ठन गाही, चार पांच जगह में रिकॉर्डिंग बजही, ओकर बाद में कोनो सुनइया नहीं रहय। सही है। अउ पंडवानी है, पंथी है, तोर नाचा रहिस, ओकर मन के सुनने वाला बहुत जल्दी आ जाए। वो तस के गरम के गरम रहय। कैसनो पुराना है तभो ले ताजा के ताजा लगे। तो ये चीज जो जमीन में जुड़े है ना, वो चीज कभी इधर उधर कभी खत्म नहीं होय। एक नहीं तो दूसरा ला, हाँ। ओला आज नहीं तो कल अपनाबे करही ओला। नहीं खत्म हो सके, काबर कि वो तो जमीन से, भगवान से पूरा मेल जुल हे ना, जुड़े हुए हैं। ओकर सेती। आप कोनो ला सिखाए थे माँ अपन? मैं हाँ तो बहुत सारे लइका लोग सिखा डरे हूँ। सिखाए हो? मतलब, 260 बच्चा है। वो में मोर नाती है, सौरभ नाम के, वो मने दू ठो प्रोग्राम दे हे, अउ आकाशवाणी में वो इंटरव्यू दे हे। छत्तीसगढ़ के मन ही सीखे कि बाहर के मन भी है सीखे? नहीं, बाहर के मन ज्यादा सीखे हे। ज्यादा सीखे हैं। जैसे कलकत्ता है, दिल्ली है, या वो गांव के मन अपन छत्तीसगढ़ के मन तो कुछ सीखे हवय, पर बाहर के मन ज्यादा सीखे। तो मन छत्तीसगढ़ी में ही सीखे होही? छत्तीसगढ़ी गीत लगाथे अउ हिंदी में बोलथे। हिंदी में बोल के छत्तीसगढ़ी में गाथे। हाँ। मतलब पद ला मन ह छत्तीसगढ़ी में सीखे होही? अब महूँ काबर छत्तीसगढ़ी में गाथों अउ हिंदी में बात करथों, काबर वहाँ बोली भाषा अलग-अलग जगह में अलग-अलग हो जाथे। पर हिंदी भाषा हमर राष्ट्रीय भाषा है, राष्ट्रीय भाषा है। ओला कोई भी समझ लेथे। सही है। एकर सेती गाथों। ठेठ छत्तीसगढ़ी में गाहूँ तो भी सुनिए, सुने बर, पर का बोलिस ते समझ में नहीं समझ में आही, तेला तो समझाना भी जरूरी है। ये विचार मत रहय। हाँ। ऐसे मोर विचार है। आपसे मैं ह आने वाला पीढ़ी के लिए, जी। जो युवा वर्ग है, ओखर मन के लिए कोई संदेश आप देना चाहो, या सरकार जो करत है उनके लिए कुछ करत है? हमर संदेशा है युवा पीढ़ी बर, जो हमार आने वाले पीढ़ी है तो आगे लेग सकथे। जे जे कला में यदि जेला रुचि है, वो कला ला मजबूत रखे, पढ़ाई लिखाई सब कुछ करे, बशर्ते अपन संस्कृति ला मत भूले और अपन संस्कृति बचाए के कोशिश करे, यही मोर संदेशा है। और मैं दिल के साथ बात करत हूँ कि ये काम ला आगे बढ़ाए के सब जुल मिल के काम किए जाए। सब झन काम करे, जी। ताकि वो आगे चलत रहे। हाँ, आगे चलत रहे। चाहे कतको तरक्की हो जाए, अपन भूमि ला, अपन जड़ ला ना छोड़े। बिल्कुल, बिल्कुल। जैसे आज गांव शहर होत जात हे, तो सुख सुविधा तो आत हे गांव में, तो एकर से व्यक्ति मन ह शहरीकरण ज्यादा हो गए, ओमन शहरिया टाइप के ज्यादा होए लग गए। तो गांव के बहुत सारा कल्चर मन ह, अब वो सुरती दिया एक दूसर के घर में रखे ल नहीं जाए, बहुत सारा जो चीजें सब नंदात जात हे। तो एकर बारे में आपके का विचार है कि गांव ला गांव ही रहन देना चाहिए कि शहर के पूरा सुख सुविधा ओमन ला मिले? देखो, कतको शहर ह तो गांव के ओर आगे हे, पर गांव के मन अपन संस्कृति ले नहीं भुलावय। दिया जलाना, चौक पुरना, पूजा करना, ये काम हमर मन के तो जारी रही, नहीं तो ओकर बिना तो काय, ये जिंदगी सबके अधूरा हे। अधूरा। ये काम ला करना चाहिए। मट्टी के दिया जलावत जीवन भर आवत हे हमर दादा परदादा मन सब, वो काम ला बंद नहीं करना चाहिए। ओला तो भाई, वो तो घर के उजाला हे, उजाला। लक्ष्मी हमर साथ में रहिथे, तो वो परंपरा ला नहीं तोड़ना चाहिए। वो काम ला करे, कतको शहर आ जाए, कतको पढ़ लिख लेवय, पर अपन संस्कृति, मैं बोले ना, कतको पढ़ लिख लो, पर अपन संस्कृति ल मत भुलाओ। हमर संस्कृति, हमर संस्कृति हे। तो अपन अपन जो संस्कृति हे हमर भारत में एक से एक, सब अपन संस्कृति ला बरकरार रखे, तभे वो आगे जा सकथे। जी। हमें छोड़ देन वो संस्कृति ल करे बर, तो वो छोड़ दी, तो वो छोड़ दी, तो नंदा जाही। सब नंदा जाही। है ना? तो ओला मने सब मिल के योगदान करे कि हमर संस्कृति ल बचाना चाहिए। बहुत अच्छा लगिस आपसे मिलके और आपसे चर्चा करके। आपके वास्तव में जो जीवन सफर रहिस हे, शुरुआत जिन संघर्षपूर्ण आपके रहे, हाँ जी, जी। ओला सलाम हे। और सच में अतेक सहन शक्ति ककरो में रह पाए, तो ही ये सब विधा आगे बढ़ पाही, ऐसा लगथे मोला, जहाँ तक मोर ख्याल हे। संघर्ष करे बिना कुछ नहीं होने वाला। संघर्ष के बिना कुछ संभव ही नहीं लगथे। जीवन भर संघर्ष करबे, तभे कुछ पा लो तब भी संघर्ष हे। हाँ, तभे। फिर जिन कमा लो, ओला बचाए भी संघर्ष हे। पद्मश्री मिल गे, पद्म भूषण मिल गे, विभूषण मिल गे। तो आदमी ह ओकर बर गली गली दौड़त धूपत। सही हे। पर जेला मिलना हे, ते मिल जथे। मेहनत करत चलो। मेहनत हे, हाँ। फल देने वाला तो ऊपर वाला हे ना। सही हे। अब ते लालच में मरत ह, त का काम के? सही। मेहनत तोर कमजोर हे, अउ लालच तोर ज्यादा हे, तो वो लालच नहीं करना चाहिए। मेहनत ला डट के करे। मेहनत डट के करे, हाँ। फल तो जब आना हे, आई जही। भारत रत्न भर बाकी हे। सरकार के हमला इच्छा चार वार्ड में तीन वार्ड मिल चुके हे। आपसे बात करके बहुत अच्छा लगिस। हाँ। और हम आपके लंबी उम्र के भी कामना करते हैं। आप लोग बहुत समय तक ओतेक मत करो भैया हो। नहीं, हम लोग प्रेरणा चाहिए।